कर दियो बाई ने, कणाई आई कोनी छोरी और कणाई फेर डिकण लाग रिया। अब सुबह ही फोन कर दियो और अब इतनी लाण जिमी कोनी, आ डिके कणाई के भाई जीजी आई जणा जीमी। ओ आगी के? काई करे मम्मी, प्रणाम करूं मम्मी। कत्ती मोड़ी आई है बाली, डिकता डिकता है। ए बा, टाइम तो लाग्यो, थोड़ी देर बाजार गई है, तने ध्यान कोनी, सामान लेर आई। और आजा बा, बैठ जा। हाँ, आजा बैठ जा। हाँ। तो जीजी आ गया के? तो मैं तो घणा की डिकण लाग री, जीजी आ जावे, जीजी आ जावे। देखो, कत्तो लेट हुई है। हाँ, तो पाणी लाऊं मैं थारे ताई। काई लाई है? तो हाल चाल रियो है नी बाबा, भाभी ने पाछो रिटर्न गिफ्ट देवां। जणा लेर आई, मैं सोच्यो भाभी ताई लेर चालां, भाभी तो सदाई देवे तो ले चालां मैं क्यों। और म्हारी नणदां की लेर आई बाबा सामान। तो बाकी भी साड़ियां छुड़ियां लेर तो आऊं ही नी बचा। ओरे बारे, बेटा गर्मी, गर्मी में परेशान हो गया मम्मी। आ देख, ओ मम्मी, मैं छोटकी भाभी की लेर आई हूँ, देख, आ साड़ी, ओ चूड़ो देख। लेर आई है। तो मैं सोचूं, ये छोटकी गोरा गोरा हाथ में चूड़ो फूटरो लागे। ए छोटकी पापा अति साड़ा ही है, बस सदाई चोखी साड़ियां पेर्या करे। हाँ, तो जणा मैं चोखी साड़ी लेर जाऊं। जब मैं पहले सोची, मैं अभी बिके हो गया, साड़ी मैं देखी नी, जणे मैं सोची दिमाग में, मैं अभी बिके हो, बिके ओपन वाली साड़ी है। जणा मैं लेर आई। शांत। मने ये बतावे, छोटी बातां बतावे। अबे तू देख ले, मैं तो दिखाऊं। आ एक बडोड़ी चाहिए एक साड़ी। ते तो मैं सासू को गिफ्ट दे। आ साड़ी सांतरी है। ओ, ये चूड़ो और है के? आ छोटकी को जाई है। ये वाली आ सांतरी लेर आई है छोटकी के तो। और चूड़ो ही भी मैचिंग को लाई है, देख, टिक्कियां को और। अरे भाई, ये दूज बीज किया करिए, भोजाई थारे एक सी है, ई के तो ऐसी साड़ी लाई है। अर बीके बत्ती सांतरी। पकड़े फोन कोन करो। मने छोटकी बतावे सगळी बातां। हाँ, काम कोन करे, सूती रेवे सारा दिन। बा बोले, सो काम करूं, रेण दे, काम कोन करे। ए, मैं तो सदाई सासरे जाऊं नी, तो छोटकी देवे इसी अत्ती बढ़िया साड़ी। म्हारे सासू सगळा केवे कि चोखी साड़ी पेर आई है, तो चोखी लाऊं छोटकी का। म्हारे तो घरां दोन्यू एक सी है, मैं तो दोन्यू एक सी लाया करना भाई, आ बात गलत है। ते तो कोन करो दोन्यू सासू को फोन। ले। मैं फोन की कोनी करे, तो काम काई है, बस सारा दिन सूती रहे बेड पर, काम की कोनी करे, जब पड़ी थाने फोन करे, बार मां की चुगलियां करे बैठी बैठी। लो जीजी। तो पी ल्यो रो पाणी, दूर चाल रह्यो तावड़े के मांय। पाणी पियो नी, मने कोनी भावे हाथ को पाणी। कोनी पियो पाणी? भाई नहीं पियो तो। आओ। हाँ। आ जाओ जीजी, जीम ल्यो। और ती सूगली रेवे आ। तो जीमी की कोन जीम ल्यो, मैं तो कोन जीमूं। जीमेड़ी हूँ मैं तो। तो मैं ही कोन जीमी, मैं ही थाने डिके, मैं जीजी आ जावे, जीजी आ जावे। मने कोन भावे मम्मी का हाथ को, चाहे की कह दे भले। सूख आवे मने तो, कठे कियां बनावे, अच्छोताई बनावे, कोन बनावे। बा रुकी तो कोनी। हैं? बा तो थारो ठा पड़्यो, बा तो उड़ गई। की तो कोनी, आ डिकी तो है, आ बात तो सच्ची है मम्मी थारी। हाँ। वाह बाबा ने जीम लेस्यूं। वाह लाड़ सुबह लागे काम करने में। पूरे घर को सो काम आ करे। और आज कणा ही बनाई, कत्ती तो मिठाइयां बनाई है, और कत्तो सामान बनाई है, जीजी आसी, जीजी आसी, बा तो उड़ गई नी, रुकी तो कोनी बा। और आज तने सदाई चोखो देवे, पेर बालो देवे, और बा तो इस्यो आपे करना है, जको काढे, और बा जोर की बात करे की कोन तो। वा नहीं, मारे तो कोन देणो इस्यो बेस। अरे के ऐसी चूड़ियां रंग रंगीली। आ साड़ी चेंज कर दूजी दे देस्यूं भाई, चोखी ला देस्यूं। हाँ, चोखी तो है साड़ी जीजी, पेर ली। दे दो जी, पेरूं, यूं पहली दी की पेरी मैं। आ देखो, मैं ना से बेच लाई। आ देखो, ए मम्मी दिया रुपया, मने कियो तू लिए एक सा बना था, तो साड़ी जो मारे तो लाई कोनी, मैं सोचो जीजी के लिया हूँ। आ देखो। ले बेस। हाँ, पेर लेस्यूं, दे दियो जो कोई है। मारे भूल होगी, मैं सोचो मैं तो मारे छोटकी राखे, मान घणो छोटकी देवे, आ तो गरीब घर की है, काई देवे। आ चोखो देवे भी आप पे करना, चोखो ल्यार देवे। मम्मी देवे जको मने ल्यार देवे। आ ले। आ जाओ। वाह मम्मी, मैं जीमूं जरा मांय जार। छोटकी भाभी कोनी बाबा, बा थारे गई पीर। बा तो के मत राख्या बांध छुर, आ बडोड़ी इस तो गई कोनी। आ कियो के जीजी आया पर जीजी राखी बंधार पछी जास्यूं। राखी बांधण ने बा तो। आ कोन गई लाण, सुबह की काम की लाग रही है, 3 बजण लाग गई है, जीम ल्यो थे। हाँ, मान तो मारो आ भाभी रखे। हाँ, चोखो ही है भाभी, दूज बीज मत करिए ना। आ बडोड़ी करे आपने सो क्यों, गरीब घर की है नी, जणे ही करे। बाकी